ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय नवा रायपुर म प्रदेश के पहिली सेमीकंडक्टर यूनिट प्लांट के आधारशिला रखिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर म सार्वजनिक परिवहन सेवा ई-ऑटो ल हरा झंडा दिखा के करिन रवाना। अउ प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। नवा रायपुर म प्रदेश के पहिली सेमीकंडक्टर यूनिट खुलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सेमीकंडक्टर निर्माता company Polymatic electronics private limited के प्लांट के आधारशिला रखिन। ए प्लांट के स्थापना ले स्थानीय लोगन मन ल रोजगार मिलही। ए कंपनी सेमीकंडक्टर चिप बनाए वाला अग्रणी कंपनी म ले एक हे, जउन ह राज्य म 1143 करोड़ रुपया के लागत ले एक बड़का कारखाना स्थापित करही। 1.5 लाख वर्ग फीट म बनइया ए प्लांट बछर 2030 तक 10 अरब चिप्स तियार करही, जेखर उपयोग टेलीकॉम, 6G, 7G, laptop अउ पावर इलेक्ट्रॉनिक्स म करे जाही। ए मउका म अपन संबोधन म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के नवा औद्योगिक नीति म सेमीकंडक्टर उद्योग ल विशेष प्रोत्साहन दे गे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि ए पहल विकसित भारत के सपना ल साकार करे म काम के साबित होही। ओमन उम्मीद जताइन कि नवा रायपुर निश्चित तौर म छत्तीसगढ़ के सिलिकॉन वैली के रूप म पहिचान बनाही। समारोह म मुख्यमंत्री ह ए संयंत्र म काम करइया युवा मन ल नियुक्ति पत्र घलो दिन। ए मउका म उद्योग मंत्री लखनलाल देवांगन अउ आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी घलो मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर म एक ठन नवा पर्यावरण अनुकूल सार्वजनिक परिवहन सेवा ई-ऑटो ल हरा झंडा दिखा के शुभारंभ करिन। ए सेवा नवा रायपुर अटल नगर विकास प्राधिकरण अउ छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान के सहयोग ले शुरू करे गे हे। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए केवल एक परिवहन सेवा के शुभारंभ नइये, बल्कि महिला मन के स्वावलंबन अउ उद्यमिता ल बढ़ावा दे के दिशा म राज्य सरकार के एक सशक्त प्रयास हरय। ई-ऑटो सेवा के संचालन महिला स्व सहायता समूह डहार ले करे जाही, जेमा तीन क्लस्टर के 15 ग्राम संगठन के कुल 40 महिला सदस्य शामिल हे। ई-ऑटो सेवा 130 किलोमीटर के दायरा म आवासीय क्षेत्र, कार्यालय, रेलवे स्टेशन, एयरपोर्ट अउ जंगल सफारी जइसे प्रमुख जगह मन ल जोड़ही। लखपति दीदी योजना के तहत ए पहल 40 महिला मन बर आत्मनिर्भरता के दिशा म एक बड़का कदम साबित होही। एखर ले महिला मन के मासिक आय म वृद्धि होही अउ ओमन आर्थिक रूप ले सशक्त बनही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ केंद्रीय कोयला अउ खान मंत्री जी किशन रेड्डी ह आज रायपुर म खनिज विभाग के कामकाज के समीक्षा करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार के संग समन्वय ले खनन क्षेत्र म छत्तीसगढ़ के भागीदारी ल अउ जादा बढ़ाए जाही। ओमन किहिन कि खनिज विभाग डहार ले अन्वेषण योजना म व्यापक बदलाव करत क्रिटिकल खनिज के अन्वेषण ल प्राथमिकता दे जात हे। ए मउका म केंद्रीय खान मंत्री श्री रेड्डी ह किहिन कि विकसित भारत के निर्माण म क्रिटिकल मिनरल्स अउ खनन क्षेत्र के भूमिका अत्यंत महत्वपूर्ण हरय। छत्तीसगढ़ ह ए दिशा म जउन अग्रणी कदम उठाए हे, ओह भारत ल आत्मनिर्भर बनाए के दिशा म मील के पत्थर हे। ए मउका म केंद्रीय मंत्री ह खनन क्षेत्र म बाढ़त यातायात के दबाव अउ नागरिक सुरक्षा ल देखत कोयला परिवहन बर बनाए जात डेडिकेटेड कोल कॉरिडोर के प्रगति के घलो जानकारी लीन। ए मउका म मुख्यमंत्री अउ केंद्रीय मंत्री ह कटघोरा लिथियम ब्लॉक के कंपोजिट लाइसेंस अनुबंध दस्तावेज अउ चार लौह अयस्क ब्लॉक के प्रिफर्ड बिडर आदेश सफल बोलीदाता मन ल प्रदान करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका आज दुर्ग स्थित केके मोदी विश्वविद्यालय के पहली दीक्षांत समारोह म शामिल होइन। ए मउका म ओमन 67 विद्यार्थी मन ल बीटेक, बीबीए अउ बीसीए के डिग्री प्रदान करिन। समारोह ल संबोधित करत राज्यपाल ह किहिन कि शिक्षा समाज ल बदले, मनखे मन ल सशक्त बनाए अउ एक मजबूत राष्ट्र के निर्माण बर सबले शक्तिशाली माध्यम हरय। ओमन डिग्री लेवइया युवा मन ले आग्रह करिन कि ओमन केवल नौकरी के तलाश झन करय, बल्कि नौकरी के सृजन करइया बनय, साहसी बनय, जोखिम उठावय अउ वास्तविक दुनिया के समस्या बर अभिनव समाधान लावय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर अटल नगर के पचेड़ा म झरिया एल्केलाइन वाटर बॉटलिंग प्लांट के शुभारंभ करिन। ए प्लांट के संचालन पचेड़ा अभनपुर के शारदा स्व सहायता समूह डहार ले करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि एल्केलाइन जल शरीर बर बहुत लाभकारी होथे। ए मौका म मुख्यमंत्री ह झरिया मोबाइल ऐप अउ वेब पोर्टल ल घलो लॉन्च करिन। ए प्लांट के स्थापना नवा रायपुर अटल नगर विकास प्राधिकरण अउ राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन बिहान के संयुक्त सहयोग ले करे गे हे। ए प्लांट के संचालन समूह के 10 महिला करत हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली धमतरी जिला के रांकाडीह म राखे गे कंवर पैकरा समाज के नवनिर्वाचित आदिवासी पंचायत जनप्रतिनिधि मन के सम्मान समारोह अउ धमतरी राज कंवर पैकरा समाज के वार्षिक महासभा म शामिल होइन। ए मौका म ओमन नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनई म विजयी जनप्रतिनिधि मन ल बधाई दीन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह धमतरी म कंवर समाज भवन बर 50 लाख अउ केकराखोली मार्ग म पुलिया बनाए बर 30 लाख रुपया देय के घोषणा करिन। ए मौका म ओमन 10 हितग्राही मन ल पीएम आवास के चाबी घलो सौंपिन। संघरा 25 हितग्राही मन ल अधिकार अभिलेख प्रदान करिन। मुख्यमंत्री महासमुंद जिला के खल्लारी म राखे गे आदिवासी कंवर पैकरा समाज महासभा अउ वार्षिक अधिवेशन म घलो शामिल होइन। ए मौका म श्री साय ह 55 लाख रुपया के विकास कार्य के घोषणा करिन। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह किहिन कि रचनात्मक क्षेत्र ले उभरत अर्थव्यवस्था म महाराष्ट्र अउ मुंबई के विशेष महत्व हरय। तेजी ले बदलत टेक्नोलॉजी के दौर म एला बनाए राखे बर मुंबई म विश्व ऑडियो विजुअल अउ मनोरंजन शिखर सम्मेलन वेव्स आयोजित करे जात हे। श्री वैष्णव महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के संग मुंबई म वेव्स के आयोजन म तियारी मन के समीक्षा के बाद पत्रकार मन ले गोठबात करत रिहीन। श्री फडणवीस ह बताइन कि वेव्स ए क्षेत्र म विश्व के सबले बड़का सम्मेलन हरय। दुर्ग जिला के महाराजा चौक करा तेज रफ्तार कार ह ऑटो ल टक्कर मार दिस। ए घटना म आठ झिन महिला सफाईकर्मी अउ ऑटो चालक घायल हो गिन। एमा ले चार के हालत गंभीर बताए गे हे। जम्मो घायल मन के इलाज दुर्ग जिला अस्पताल म चलत हे। घटना के जानकारी मिलतेच महापौर अलका बाघमार घायल मन ले मिले बर जिला अस्पताल पहुंचिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में के तहत ए बखत नवा वक्फ अधिनियम म छत्तीसगढ़ राज्य वक्फ बोर्ड के अध्यक्ष डॉक्टर सलीम राज ले ले गे विशेष भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम काली 12 अप्रैल के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखर अलावा मौसम विभाग ह राज्य के कुछेक जगह म अंधड़ चले अउ गाज गिरे के संभावना घलो जताए हे। मौसम विभाग के अनुसार अवइया 2 दिन के बाद गर्मी ले थोड़कुन राहत मिले के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय नवा रायपुर म प्रदेश के पहली सेमीकंडक्टर यूनिट प्लांट के आधारशिला रखिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर म सार्वजनिक परिवहन सेवा ई-ऑटो ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। अउ प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।